ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जल जीवन मिशन म 16 ठिन जिला बर 238 करोड़ रुपया ले जादा के विकास काम अउ भूमि पूजन करीन। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर कमती होवत हे। राज्य म संक्रमण दर 1.2 प्रतिशत रहि गे हे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के एक दू जगह म गरज चमक संग भारी बरसा होए अउ गाज गिरे के दे हे चेतावनी। देश भर म 18 बछर ले जादा के सबो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म फोकट म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव। जब तक जरूरत नइ हे, घर ले बाहिर झन निकलव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ला कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जल जीवन मिशन म 16 ठिन जिला बर 238 करोड़ रुपया ले जादा के विकास काम अउ भूमि पूजन करीन। ए मौका म मुख्यमंत्री ह रायगढ़, कांकेर, बीजापुर, दुरूग, राजनांदगांव अउ रईपुर जिला के हितग्राही मन संग गोठबात करीन। कार्यक्रम म लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री गुरु रुद्रकुमार, कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ वन मंत्री मोहम्मद अकबर संग आने मंत्री अउ बड़का अधिकारी मौजूद रिहीन। एखर पहिली मुख्यमंत्री ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले बस्तर, बीजापुर अउ सुकमा जिला म 642 करोड़ रुपया के विकास काम अउ भुइयां पूजन करीन। कार्यक्रम के बेरा मुख्यमंत्री ह बस्तर पपीता प्रोजेक्ट घलो शुरू करीन। भारत ह अब तक 29 करोड़ 10 लाख ले जादा कोविड टीका लगा के एक बड़े उपलब्धि पाए हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह बतइन कि पाछू 24 घंटा म 86 लाख 16 हजार टीका लगाए गे हे, जउन एक रिकॉर्ड हवय। एती छत्तीसगढ़ म घलो कोरोना टीकाकरण अभियान जोरदरहा चलत हे। काली प्रदेश म 91 हजार ले जादा लोगन ला टीका लगाए गिस। एमा ले करीबन 77 हजार ले जादा लोगन ला पहिली टीका अउ 13 हजार ले जादा लोगन ला दूसर टीका लग गे हे। राज्य म अभी तक 77 लाख ले जादा लोगन ला टीका लगे हे। महासमुंद जिला म बागबाहरा विकासखंड के दाबबाली पंचायत के धामनतोरी गांव म जम्मो झन ला टीका लग गे हे। ये काम म विशेष योगदान बर जिला कलेक्टर डोमन सिंह ह गांव पहुंच के इहां के सरपंच महेश्वरी पटेल ला सम्मानित करीन। उहें, इही जिला म कोविड टीकाकरण बर 153 ठन केंद्र बनाए गे हे। टीका के सरलग पूर्ति अउ लोगन के जागरूक होए के सेती टीकाकरण म तेजी आए हे। ओती कोंडागांव जिला म आज ले सघन कोविड टीकाकरण अभियान शुरू करे गे हे। जिला कलेक्टर पुष्पेंद्र कुमार मीणा ह बतइन कि राज्य सरकार के निर्देश म टीकाकरण केंद्र म 50 प्रतिशत ऑनलाइन अउ 50 प्रतिशत तुरते रजिस्ट्रेशन ले टीका लगाए जाही। एती जांजगीर चांपा के जिला कलेक्टर जितेंद्र कुमार शुक्ला ह किहिन कि टीकाकरण अभियान सबले जादा प्राथमिकता के काम हवय। अधिकारी मन के बैठका म ओमन निर्देश दिन कि जिला के जम्मो पात्र हितग्राही मन के लक्ष्य के मुताबिक बेरा म टीका लगाए। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर कमती होवत हे। राज्य म संक्रमण दर 1.2 प्रतिशत रह गे हे। काली प्रदेश म 39 हजार ले जादा के नमूना के जांच करे गिस, जेमा 496 नवा मरीज मिले हे। उहें, 1100 ले जादा स्वस्थ होगे। कोरोना संक्रमण ले काली आठ झन के मौत होए हे। राजनांदगांव जिला के शहरी क्षेत्र के संगे संग गांव गंवई म घलो कोरोना के मामला कमती होत हे। काली जिला के छह ठिन ब्लॉक म एको नवा मरीज नइ मिले हे। जिला म संक्रमण ले स्वस्थ होए के दर 98 प्रतिशत ले जादा होगे हे। रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय स्मृति स्वास्थ्य विज्ञान अउ आयुष विश्वविद्यालय कोति ले नर्सिंग के जम्मो पाठ्यक्रम के परीक्षा तारीख के घोषणा कर दे गे हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह काली रईपुर म एक ठिन बैठका लेके सबो शासकीय मेडिकल कॉलेज के व्यवस्था के समीक्षा करीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। दक्षिण पूर्व मध्य रेलवे कोति ले यात्री मन के सुविधा ल देखत रईपुर ले कोरबा के बीच हफ्ता म 4 दिन स्पेशल ट्रेन चलाए जाही। ये यात्री गाड़ी रईपुर ले हर बुधवार, बिरस्पत, शुक्रवार अउ शनिचर के चलही। उहें, कोरबा ले हर एक बिरस्पत, शुक्रवार, शनिचर अउ इतवार के चलाए जाही। ये गाड़ी 5 अउ 6 जुलाई ले शुरू होही। एती 3 जुलाई ले बिलासपुर रीवा एक्सप्रेस स्पेशल ट्रेन शुरू करे जात हे। उहें, गेवरा इतवारी एक्सप्रेस पैसेंजर स्पेशल अउ इतवारी बिलासपुर स्पेशल ट्रेन के अवई जवई घलो शुरू कर दे गे हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के मुख्य जनसंपर्क अधिकारी साकेत रंजन ह ये जानकारी दीन। इही बीच, रेल प्रशासन ह रथ यात्रा ल देखत दक्षिण पूर्व मध्य रेलवे क्षेत्र ले होके निकलइया 12 जोड़ी ट्रेन ल खुर्दा रोड रेलवे स्टेशन तक चलाए के फैसला ले हे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के मौका म योग अउ कोरोना संक्रमण से बचाव विषय म आज एक वेबिनार राखे गिस। केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय के पीआईबी रायपुर अउ प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय रायपुर कोति ले लोक संपर्क कार्यालय अंबिकापुर के मदद ले ये वेबिनार राखे गिस, जेमा राज्य के प्रिंट, इलेक्ट्रॉनिक अउ ऑनलाइन मीडिया संवाददाता के संग सूचना अउ प्रसारण मंत्रालय के अधिकारी शामिल होइन। भारतीय जनसंघ के संस्थापक अउ शिक्षाविद डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी के बलिदान दिवस के मौका म काली प्रदेश म कतकोन कार्यक्रम राखे जाही। राजधानी रईपुर म भाजपा कोति ले गोष्ठी अउ पौधारोपण के कार्यक्रम हवय, जेमा संघरे बर भाजपा के राष्ट्रीय महामंत्री दुष्यंत कुमार गौतम काली रईपुर पहुंचही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ये बखत लोकवाणी म प्रदेश के लोगन ले विकास का नया दौर विषय म गोठबात करही। ये संबंध म श्रोता मन आकाशवाणी रायपुर के दूरभाष नंबर 0771 2430 501, 502 अउ 503 म 28, 29 अउ 30 जून के मंझनिया 3 ले 4 बजे के बीच फोन करके अपन सवाल रिकॉर्ड करा सकत हे। मुख्यमंत्री के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के प्रसारण 11 जुलाई के होही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक प्रसारित करे जाही। माओवादी मन के तेलंगाना राज्य सचिव हरिभूषण के दिल के दौरा पड़े ले मौत होगे। तेलंगाना के कोत्तागुड़म जिला के पुलिस अधीक्षक सुनील दत्त ह एखर पुष्टि करिन हे। ओमन बतइन कि सुकमा जिला के जब्बागट्टा क्षेत्र म हरिभूषण के मौत होइस। पुलिस अधीक्षक ह बतइन कि हरिभूषण कोरोना संक्रमित रिहिस। उहें, दंतेवाड़ा जिला म एक इनामी जन मिलिशिया कमांडर समेत तीन झिन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। पुलिस कोति ले चलाए जात लोन वर्राटू अभियान ले प्रभावित होके ये मन समाज के मुख्यधारा म शामिल होए के फैसला लीन। ये जम्मो माओवादी अरनपुर थाना क्षेत्र म सक्रिय रिहीन। बलरामपुर जिला के त्रिकुंडा थाना क्षेत्र के चेरा गांव म आदिवासी पंडो जनजाति के आठ झिन संग मारपीट करे के मामला म पुलिस ह सरपंच पति समेत 10 झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। बताय जात हे कि सरपंच पति के मौजूदगी म जन चौपाल लगाए गिस, जिहां आरोपी मन ह मछली चोरी के आरोप म पंडो जनजाति के तीन झिन नाबालिग समेत आठ झिन संग मारपीट करिन। ये बेरा म आरोपी मन ह पंडो जनजाति के मनखे मन ल पेड़ ले बांधे रिहीन। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के एक दू जगह म गरज चमक संग भारी वर्षा होए अउ गाज गिरे के चेतावनी दे हे। रईपुर के मौसम विज्ञान केंद्र के मुताबिक ऊपरी हवा के चक्रवाती घेरा उत्तर पश्चिमी बिहार अउ पूर्वी उत्तर प्रदेश के ऊपर हवय। उहें, एक ठिन द्रोणिका घलो सक्रिय हे, जेखर प्रभाव ले वर्षा होवत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले जल जीवन मिशन म 16 ठिन जिला बर 238 करोड़ रुपया ले जादा के विकास काम अउ भूमि पूजन करीन। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर कमती होवत हे। राज्य म संक्रमण दर 1.2 प्रतिशत रहि गे हे। अउ मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश के एक दू जगह म गरज चमक संग भारी वर्षा होए अउ गाज गिरे के दे हे चेतावनी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।